संगवारी हो, जय जोहार। हमर नवा नवा वीडियो देखे बर हमर चैनल ला सब्सक्राइब करहू अउ बेल आइकन घंटी ल दबाए बर झन भूलहू संगवारी हो। अउ हाँ, लाइक करे बर अउ कमेंट करे बर झन भुलाहू संगवारी हो। एक, दो, तीन, चार, पाँच, छः। आज पेमेंट पानी के दिन हरे, कस के खर्चा करना हवय। एक ठन सैगो खंभा लेगना हवय अउ 2 किलो के देसी कुकरी लेगना हवय। हाँ, एक ठक टांग ला भौजी अउ एक ठक टांग ला तैं चुचरत रहिबे, अउ कहूँ जादा नशा होगे त बाहरी में भौजी ला कुचरत रहिबे। अरे, अरे केशव, तैं चला, चाय पी के जाबे। अइसे? हाँ। ले चल। आज मोला पगार मिले हे। हाँ। का खाना हे बोल। अब जेने खवा दस भैया। चला भाई, बहुत दिन में आए हे, दिखे थे। हाँ, हाँ, हाँ। ला भाई, अब का खवात पियात हस ते? चाय बना वो केशव बर, अउ एक पैकेट टोस्ट घलो मंगा डर। अउ का का मंगाना हे, तेनो ल मंगा डर। काली पैसा नइ रिहिस हे, त नून मिर्चा म खाए हन। आज पैसा हे, त एला ला डर, ओला ला डर कहिके कहिथस। भुरभुंगिया नहीं तो। वाह रे बचत खाता के औलाद, सकेल सकेल के रखबे, त मरबे त का तेहा ऊपर में लेग के जाबे ओला वो? ऊपर कोनो लेके नइ जावय। फेर काली बर सोचे लागथे, अउ कहूँ ऊंच नीच होगे, त का काम नइ आही? भौजी हा बने कहत हे देसू भाई, लइका मन हा बाढ़ गे हे, थोकिन सूझ बूझ ले काम ले, समय परे मा काम आही। तहूँ हा अपन भौजी कोत गोठियात हा, मोर ला खावत हवय अउ अपन भौजी कोत गोठियावत हवय। गोठियाए वाले का बात हे? तीर तहूँ सरोखा तोर भौजी के। बने बात ला तो कहत हे, एमा सरोखा तीरे वाले का बात हे? हवस का केशव? या। हवस का गा? हाँ, हाँ, बैठो सर। हाँ। बैठो, बैठो। अरे, तोर घर डहर गे रहेंव जी। हाँ, हाँ। ला दे बेटा, जा तो। त बताइस हे मोला, इही डहर गे हे कि कहिस हे। तब आए हंव, तैं बीमा करे हस, तेन पॉलिसी बांड ला देना रहिस मोला। अच्छा, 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 बैठो, हाँ। बैठो सर, बैठो, बैठो। बताइस मोला कि केशव उहें गे हे। हाँ, हाँ, हाँ। हाँ, अपन संगवारी घर के, त आए हंव भाई। अच्छा, तो बीमा पॉलिसी बांड आ गे हे, हाँ, हाँ। उही देना हे भैया तोला। हाँ, हाँ, ठीक हे, ठीक हे। हाँ, ये दे बीमा करा रहे हस, ये 10 लाख के तोर बीमा हे भैया, अउ 20 लाख के एक्सीडेंटल कवर हे। अच्छा। भगवान ना करे तोर कहीं मत होय, अगर कुछ हो गे त 10 लाख रुपए मिलही, एक्सीडेंटल 20 लाख रुपया। हाँ, हाँ। ये हा आपके पड़ोसी जेन करे रहिस ना, तेखर पॉलिसी बांड हे। अच्छा। अउ आप करे हव तेन रसीद हे आपके। मतलब मोर रसीद का इही म हवय? इही म हवय। अच्छा। हाँ, ये आपके रसीद हे, अउ ओकर पड़ोसी के अउ बांड। फिरतू भाई के बांड हे। बांड हे। अच्छा, एला संभाल के रख दियो। ये देखे देसू भाई, 2 साल पहिली करा रहे हंव बीमा, ये दे रसीद आ गे मोर, पाछू महीना के रसीद हे। अउ तहूँ करा लेते जीवन बीमा, काबर समय कोनो नइ जाने, अचानक कुछ हो गे त समय में काम आही तो। सही बात नहीं साहब? हाँ, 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 एक आध कन जानकारी बताते हो साहब? हाँ, बिल्कुल। हाँ। वाह रे, तुम्हर जीवन बीमा हो, बीमा मैं कहूँ कराहूँ, ओकर बाद तुमन सब मिलके नहीं, मोला मुरकेट डरव अउ मोर बाई ला पैसा दे डरव। एमा मुरकेटे वाले बात नहीं हे भैया। नहीं। का बात हे त? देसू भाई, अइसन बात नो हे। जीवन बीमा का होथे देसू भाई, जिंदगी के बाद भी जिंदगी के साथ भाई। अइसे नहीं हे, मर गे तभे मिलही, अइसन नहीं। जिंदगी ला कोनो नहीं जाने देसू भाई। आज आप बढ़िया हो, आज, कल के डेट में हम कुछ हो जाबो तब का होही? अउ मरे मोर दुश्मन, हम काबर मरबो जी? मरे के बात नहीं रहे देसू भाई। एमा कल के डेट में आपके लइका मन छोटे छोटे हे, बर बिहाव करहू त आप मन ला बड़े पैसा के जरूरत पड़ही। अब बड़े पैसा कहाँ से पाहू तेला बताओ। आज बूंद बूंद में घड़ा भरथे कहिथे, अगर दू पैसा अगर जोरे रहू त आपके लइका जब पढ़ाई लिखाई करही या डॉक्टर बनही या बड़े कोई भी काम करही, ओ समय काम आथे देसू भाई। लेकिन जेन दिन आप ला बुढ़ापा आही, तेन दिन सब पांच बेटा राम के, कौड़ी ना काम के। काम के। हैं? जेन दिन बुढ़ापा आही देसू भाई, तेन दिन यही पैसा आपके काम आही। बाकी मर्जी आपके, जिंदगी भी आपका है और फैसला भी आपका है। मैं कोई काम आने वाला नहीं है देसू भाई। बड़े पैसा हमेशा बड़े काम आथे। मैं तोर घर खाना आए हंव, खाना खाना चाहूँ त कम नहीं पड़े, नहीं खाहूँ त बासियो नहीं बचे। सही बात है। सही बात ला कहत हे। अरे चुप वो, रहन दे कर बात ला। तोहरे कस एक झन साहब आय रिहिस हवय, पैसा धर के कोन जन कहाँ गिस, का करिस, आज ले पता च नहीं हे ओकर। ठीक कहत हस देसू भाई, आपके बात में 100% मैं सहमत हूँ। देखो देसू भाई, ऑल ओवर इंडिया में का पूरा विश्व में दू प्रकार के कंपनी आथे, एक आथे प्राइवेट कंपनी अउ दूसरा आथे सरकारी कंपनी। प्राइवेट कंपनी का करथे, आरन बारन कोदो दारन, जभे देबे तभे टारन। सरकारी संस्था में कोई रिश्तेदारी नहीं अउ कोई जरूरी नहीं है। तोला इच्छा लगत नमस्ते, नहीं लगत नमस्ते। कई कंपनी यही तो कई कंपनी चल बसी, लेकिन एलआईसी भाई आज 66 साल हो गए, 66, छत्तीसगढ़ी में 66 साल, 66 साल हो गए, माने 66 साल हो गए एलआईसी चलत, आज के नहीं चलत है। गवर्नमेंट ऑफ इंडिया के अथॉरिटी कंपनी है, भारत सरकार की कंपनी है, प्राइवेट कंपनी नो है। जैसन आप सोचत हो तैसन बिल्कुल नो है। बाकी इच्छा आपके भाई, आपके छोटे छोटे लोग लइका है तो मोला खुद दया लगत है कि कैसनो करके इनकर इंश्योरेंस हो जाना चाहिए, है ना। एलआईसी एक ठन बात बोलथे, जिंदगी के साथ भी और जिंदगी के बाद भी। बाकी आपके इरादा। अच्छा, ये बता, हाँ। तोर भाषण खतम होइस? हाँ, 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 हो गया, हो गया। ए, मैं ले चुपचाप निकल। हाँ, हाँ। नहीं फिर नहीं, हाँ। मोर ले बुरा कोनो नहीं होई। अरे, देसू भाई, बाबू कैसे उल्टा पुल्टा बात करथे? अउ का जी? अपन बस साहब, ये हाँ समझइया आदमी नो है। हाँ, हाँ, हाँ। हाँ, नहीं सर, हमन समझा सकन। अपन डहर ले कहि देन जी। बस, बस, अबे बस। समझा समझ सके, एकर मर्जी की बात है। हाँ, हाँ, हाँ। अच्छा। तो का करबो? तुम्हर ते दिमाग है ना? हाँ। तुम समझदार हो ना? हाँ, हाँ। जा अपन समझदारी को दिखाओ। मैं हाँ तो जाहूँ ते भैया। हाँ, तो फिर निकलो। हाँ, बिल्कुल निकलत हन, कोई दिक्कत वाले बात नहीं है। बीमा करा ले, बीमा करा ले। ले, ठीक है। ले, ठीक साहब। हाँ, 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 ठीक है, ठीक है। बने कहत तेनो एकदम ये करत है। काले बने कहत हे, बीमा ला कराहूँ, ओकर बाद नहीं, सबो कोई आके मोर गला ल मुरकेटही, अउ अतना कन पैसा ला तोर झोली में डाल दिही। कैसे उटपुटांग गोठियाथस भाई तहूँ, हाँ? उसने बात आय हो का? मारे के बजे तो बीमा करवाते? हाँ, उसने हरे। दिमाग ला चाटत हवय। बीमा करा ले, बीमा करा ले। नहीं कराना है बीमा। जैसे लगे तैसे कर। ले महूँ जात हन भाई। ले जा। एती जवई, एती जवई। चल तो बाई को ठन घुमाए बर लेग जाओ, लइका मन लेग जाओ। यहू नहीं सोचे भाई, आन तो बात ल बतात हूँ, बोलत हूँ। अब नहीं मानिए तो घर में छोड़ के चल दूँ, मइके अरे रे अकेलापन रख के खाइए। यही काम न करूँ बस, घड़ी करना, कपड़ा धोना, घर दुआर ल सकेलना, बस, अब कुछ नहीं है। का होगे बिंदु? कैसे? तोर कोई हौस हे कि नहीं? जहाँ रात दिन तोर काम बुता, एती जाना, ओती जाना, कभी बाई ला, लइका मन ला घुमा के ला ले के कहिथस? जतके बुढ़ावत जात हस, ततके घूमहूँ च कहिथस हो। या। का घूमबे हो? हैं? बहुत दूर दूर तक के घुमाए हंव तोला, तभो तोर घूमे के शौक ह माढ़ेच हे, बाँचेच हे। घूमे कोई उमर होथे हो? सियान लगे, जवान लगे भाई, घूमे जाना हे। त कहाँ जाहूँ कहिथस, तेला बता तो। सरोदा बांध जाबो कहिथन। चल। चल, जाबो। चल। शौक ल पूरा करहूँ, आज दिन भर घुमाहूँ, जतका तक घूमहूँ कहिथस ना, सब ला पूरा घुमाहा तोला। मंदिर घुमावत हंव तोला। हाँ। हैं? चल, पहिली मंदिर घूम लेथन, तेखर बाद ओती तेती घूमबो। हाँ। ठीक? के सरोधा हे, हाँ। पहाड़ हे, यहाँ के आज मौका मिलिस तोला मोला घुमाए बर, तेकर से जगह दिखाए बर। अतेक दिन ला इहाँ जाना, उहाँ जाना, काम बुता बर तोला फुर्सते नहीं मिलत हे। आज कतेक सुकून से मस्त घूमत हन दोनों के दोनों। अउ अइसने दू चार दिन मौका मिलते के कर देते, ते झगड़ा काबर होते ना मना। चार दिन तो लड़ाई, कमाई कमाई बस हो गई। एलआईसी जब शुरू तब से। हो तो गए वो, अब का वही बात ला करथस, हो गए। अब एदे ला दे घुमाए बर। का हो गए? अब जब से एलआईसी काम में जुड़े हे, तब से ए डाहन जाना, ओ डाहन जाना, ना खाए ठिकाना, कुछ ठीक। अउ घर में आ भी गेस, त फोन में गोठियाना, त एला ओला बइठार के घुमाना, हमर तो कोई सुधे नहीं हे। का करथन, कइसे करथन तेला, अउ होगे कहत हस। सुन वो, अतिक सारा काम हवय, त एलआईसी वाले काम मिलही तोरो? देख बाई, काम तो कतको हे, लेकिन एलआईसी के काम जइसे कोई काम नइ हे दुनिया में। एखर सेती एलआईसी काम जइसे दुनिया में काम नइ हे, काबर ए जन सेवा हे। जन सेवा, मानव सेवा, कोकरो जिंदगी ह बर्बाद ह आबाद होथे, ये बहुत धर्म के काम हे, मंदिर जइसे काम हे, ते एखर जइसे कोई काम नइ हे बाई। अउ रही बात घुमाए वाले बात, तो कस्टमर ला घुमाहूँच। तैं शंका भ्रमाभूति करथस, तेन ह तोर बेकार बात हे। चुल्हा म जाए तोर जन सेवा। हमर ये चिंता नइ हे, दुनिया के चिंता करत हवय। बेंदरा का जाने रख के स्वाद में। कुछ कहेच का हो? कुछ नइ कहेंव, चल जाबो जल्दी, घर जाबो जल्दी। हाँ, हाँ, चल, चल। बढ़िया, मस्त, एकदम। मजा आ गया। अरे चलो ना जी, तुंहर चक्कर में गाड़ी घलो छूट जाही। अरे रहा ना रे, तोला का हे? खाए कमाए बर जात हंव, तो बाई सने कन मया लगा गोठियान देबे। तोर का हे? एक लुआठी खटिया पाटी। अतेक मया वाले होथस, त भौजी के अछरा में बंधाए रहा। वाह रे लपरहा, चल। चलो जल्दी आओ। केशव भाई। अरे नमस्कार साहब। नमस्कार, नमस्कार। कहाँ जात हो जी? भाई के साहब, ये दे अब शहर जात हन कमाए खाए बर। हाँ, हाँ, हाँ। का तेंदू पत्ता घलो काम तो झर गे। हाँ, हाँ, हाँ। हाँ, अउ संग में हमर ये दे देसू भाई, देसू भाई घलो ले गे। हाँ, हाँ, नहीं, ठीक है, ठीक। हाँ। ले देख ले, वाह, काय बीमा हे तो? जेल पाथे तेमे, जेला पाथे तेला बीमा करवा ले, बीमा करवा ले, जगह देख, बाहर देखत रे भाई। ये जगह उगह नहीं लगे वो, ये मन ह जात हे, मन एखर बीमा करे हंव, अउ एखर संगवारी हे देसू भाई, हाँ। है ना, कमाथे, वो सब पैसा खतम कर डरथे। तो छोड़, देखत हे, एखर नान नान लोग लइका हे, ओला छोड़ के वो कमाए खाए जात हे। तो कल के डेट में छोटे मोटे बीमा रही ना, तो ओखर सुरक्षा होही, एखर सेती कहत हंव मैं। हाँ भाई, ले करवा दे। ले चल, कोई दिक्कत नहीं है, तो छोटे मोटे कर दी का? तेहा दिमाग ला खराब मत कर साहब। हाँ। हमन ला शांति से नहीं, हाँ। खाए कमाए बर जान दे हमन ला। ले चल, ठीक है भाई, नहीं करत झन करव। ए माई लोग ला बिचारी गरीबी ला कहाँ धरे धरे बस स्टैंड ले गया, लइका छोटे छोटे भोमरा जरत हे। एक काम कर, एमन ला जान दे अउ चलो तुमन मोर कार में बैठो अउ सामान ला रखो। चलो बस स्टैंड छोड़ देत हंव। वाह, हाँ, बैठा दे, देख ले। 20 लाख के गाड़ी में एक गरीब मन ला बैठारबो का? देख तो ओकर हाल कैसे दिखत हे। अब बोरी उरी लगिस, गंदा हो जाए रे भाई, नहीं बैठारों मैं यहाँ। गंदा हो जाही त मैं धोवा लहूँ, तोला नहीं धोवाल कहाँ, लेकिन इखर मन, ई मन मोर साथी हे, इखर मन सन बैठ के खाना खात हूँ, चाय पीत हूँ, सब चीज करत हूँ मैं। मैं धोवा लहूँ, तोला धोवाल नहीं कहाँ। बैठा ले। हाँ, बैठा हूँ, चलो बैठाओ का। ले चलो। चलो, ये नहीं जाने, चलो बैठाओ। जाओ, तैं घर जा। हाँ। हाँ, जा, मैं छोड़ूँ बस स्टैंड। ले दे भौजी। हाँ। बने बने जाओ। हाँ, हाँ। अउ छोड़ देबे बस स्टैंड में साहेब। हाँ, हाँ, बस स्टैंड में छोड़ दूँ, तुमन जावा, लइका लेके जा। हाँ। हाँ। फोन ऑन करत रहिहा। टाटा। गए पार दे कि अब ले भेजे नहीं एक संदेश। भारी महंगा भाई कपड़ा लगता है। ले हे दे, मैं लइका मन बर 1800 के ले हंव। दू झन बर? हाँ। ते दू झन बर 1800 के ले हस। अउ मैं हा एक झन बर ले हंव नहीं, तेन हा 2500 परे हवय। अइसे? हाँ। अब ते पैसा वाले हस रे भाई। पैसा वाला का बात हे? कोचरू नहीं ते। वाह। ज्यादा मत बचा रे, पैसा ल कहूँ छाप के रखबे ना, त एक दिन जियार खा दिही। पैसा ल बचात नहीं हो भाई, फेर का करबे? समय समय में वो जीवन बीमा कराहूँ, तेला कराना पड़थे मोला। अच्छा, पटाए बर? हाँ जी। तुम्हार तो हम जीवन बीमा म मर गेन हम। कैसे करबे? रहा, तोर भौजी ल नहीं, हाँ। एक कन फोन लगा के बता देथंव। कैसे? हमन घर आथन कि का? हाँ, हाँ, बता दे। भले व्यवस्था व्यवस्था करके रखी। व्यवस्था रखी। हाँ, हाँ, हाँ। ले लगा। लगात हंव। चल। अरे रहा, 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 सुन तो। ये डहार हमरे डहार असन लगथे भाई। हाँ। उहतू जंगल अउ इहतू बर जंगल हे नहीं? वो को जंगल त एक काम कर ना। हाँ। अब हमन हा घर जाए बर बस कहाँ चघबो तेमा जी? अरे वो चौक नहीं हे जी, आघू मा। अच्छा, वो फाफाडीह चौक किथे तेन ना? हाँ। अच्छा, उही मेर चघबो तब फेर उहाँ चघ के उतरबो गाँव में। हाँ, गाँव में हे नहीं? उतरबो, हाँ। ले, ले, चल, हाँ। ले, चल, ठीक। हाँ, हमन जल्दी कुन आवत हन, दे, तैयार रखबे। हाँ, हमन हा 3 बजे पहुँच जाबो। हाँ, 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 चल। कुकरी साग रांधबे भौजी, कुकरी साग। ए देख, कुकरी कहाथे तोर देवर हा। बने बिकट अकन कमा कहाथे भैया। हाँ। चल भाई, चल। नोनी, नोनी, आज तो पापा आथे बेटा शहर ले। नोनी बर नया नया कपड़ा लाही, घुमाए बर ले जाही, अउ खवा लाही अतेक सारा ना। मैं तैयार होत हंव ना। ये अचानक बिन मौसम के यहाँ कैसे बादर वादर कर जाथे, यहाँ हवा गरेरा आवत हे, भगवान जाने कुछ अपशगुन हो जाही का मौसम के ताय। मनीष भाई, मनीष भाई, कुछ सुनेस का? मैं कहीं नहीं सुने हूँ यार। ये मोला एकदम धक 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 लगत हे वो, केशव भैया हा, हाँ। कमाए ल गे रिहिस हे। हाँ। तेन बस में आत रिहिस हे। हाँ। एक्सीडेंट हो गे कहिथे रे भाई। हैं? एक्सीडेंट हो गे कहिथे। कोन हे गा? अरे केशव भैया हा एक्सीडेंट हो गे कहाथे, लक्ष्मण भैया भाई बतावत हे। काका गा? का गा? लक्ष्मण भाई, वो बेचारा अच्छा रहिस यार, मोला समझ नहीं आथे ओकर परिवार कैसे रहिस। एक तो घर के एके झन कमैया आदमी आय, शहर गे रिहिस कमाए ला, अउ आवत आवत ए हाल हो गे, ओकर घर कैसे चली भाई, मोला कुछ तो समझ नहीं आत यार। भैया, हमन दोनों झन ना ओकर संग बीमा करा रहे हैं। बीमा करवा रहे हो? हाँ, साहू सर मेरा। अच्छा, दोनों कोई करवा रहे हो? का? हाँ, हाँ। हाँ, तो वो बीमा के ना, जेन पैसा वैसा मिलही, सब वो कहीं दिही। हाँ, हाँ। तेन ह ओकर परिवार के काम में दी भाई। लक्ष्मण भाई, ते बीमा कहाथस, है ना? त साहू सर ला फोन लगा के बता ना भाई। अरे हाँ, नंबर तो है। हाँ, तब तो काम बनही जी। हाँ, लगा। नंबर है ना तोर कर, हाँ। तो लगा ना यार। अच्छा भाई, तुमन फोन लगाओ, हाँ। मैं काकी ल जात हूँ, बता के आत हूँ। हाँ। ठीक है? आओ। हाँ, ठीक। ए, फोन आगे का करेगा? मैं तो लिखे पढ़े नहीं सका हूँ। हेलो। हाँ, साहू सर। अरे, वो केशव भैया संग हमन बीमा नहीं करा रहे हैं। वो भैया हा बस में आत रहिस हे, तो एक्सीडेंट हो गे कहिथे। तो ओकर बीमा वाले काम ला ओकर घर में आके देख देते हो गा। अरे बाप रे, एकदम बहुत अच्छा आदमी रहिस गा। एक काम करथन, सब बात ला ना मैं आत हूँ अउ वहीं बैठ के बात करबो भाई। ठीक है, ले फोन रख, मैं आते हूँ, तुरंत आत हूँ मैं। ठीक है, सॉरी। जी सर। एक कस्टमर जो है ना अपना केशव साहू जो है, वो खत्म हो गया है, तो मैं जा रहा हूँ। जी सर। काकी, काकी। का काकी, तोला मांग भरे के जरूरत नहीं है। ये का कहत हस गुड्डू? जेन बस में आत रहिस ना काका, आत रहिस ना जेन बस में। हाँ। बस है ना? वो बस का होगे, बोल ना गुड्डू। दुनिया ले तैं चल दिए पगला, मया के मोटरा लाद। कइसे छुटबो तोर करजा ला, हे भैया। संगी तोरी सुरता म गा, आँखी ले बोहाथे आंसू, कइसे जावों मैं तोरे पाछू। आँखी ले बोहाथे आंसू, कइसे जावों मैं तोरे पाछू। संगी तोरी सुरता म गा। ए भैया। हाँ। काम मिलही का? अच्छा, दिखे बर तो जवान दिखत हस, लेकिन काम करे के बहाना आथव अउ चोरी करके भग जाथव। नहीं हे काम वाम, चलो। दे दे न भैया काम। नहीं हे, बिल्कुल नहीं काम। भैया, झाड़ू पोछा के काम मिलही का? नहीं हे काम। दे दो न भैया। नहीं हे, चलो भागो, काम वाम नहीं हे। कहाँ कहाँ से आ जाते हैं काम मांगने ये लोग, जाहिल गंवार। ए नोनी, काम मिलही का इहाँ? इसके बारे में मेरे को नहीं पता, सर अंदर बैठे हैं, उन्हीं से जाके पता। अच्छा, ठीक। मोला कुछ काम दे दो सर जी, मोला काम चाहिए। कल के मैं कुछ खाए नहीं हँव, मोर लइका भूख के मारे मरत हे सर जी, मोला कुछ काम दे दो सर जी, मोला काम दे दो। पैर पकड़े के कोई जरूरत नहीं है नोनी। कोन हरव आप? मोला लगत हे, अरे, देसू के बाई हरव का आप मन? हाँ सर जी। अच्छा, तो कइसे, का होगे? काला बताओं सर जी, सब एती ओती होगे, पूरा तहस नहस होगे, पूरा परिवार बिखर गे। मोर घर के नहीं रहिस सर जी। हाँ, बताए के जरूरत नहीं है नोनी, के मोला सब पता है। देसू अउ केशव दोनों एके बस में खतम होए, मोला सब पता है। देख नोनी, देसू अउ केशव दोनों एक दोस्त रहिस हे। उही जगह में मैं हा केशव के बीमा करेंव, ओला 15 से 20 लाख करीब करीब पैसा निकलिस हे। हैं, अउ देसू ल मैं कतका जिद करेंव, बीमा करा ले भाई, बीमा करा ले भाई, नहीं मानिस। अउ नहीं मानिस त आज का होइस तोर परिवार, ओकर परिवार का होइस, दर दर भटकत हे। अउ आज देखबे त केशव ला, ओकर परिवार सुख शांति से डबल मंजिल घर बनाए हे, अउ डबल मंजिल घर बना के ओकर लोग लइका मन अच्छा स्टैंडर्ड स्कूल में पढ़त हे। अउ आज तोर कंडीशन का होगे? अगर दू पैसा बचा ले रहितिस, बीमा करा ले रहितिस, त ये कंडीशन तुंहर नहीं होतिस। हाँ सर। है ना? आज कतका बड़े धोखा मिल गे। आज जाते जात केशव के का हाल हे, ओकर परिवार के का हाल हे, केशव के परिवार के का हाल हे, अउ देसू के का हाल हे। आज दर दर भटकत हस। वही समय अगर बीमा करा ले रहितिस नोनी, त ये कंडीशन तुंहर मन के नहीं होतिस। अउ आप मन से अनुरोध हे, देखो, दू झन, एक केशव बीमा करा रहिस हे, आज ओकर परिवार ह अच्छा खासा हंसत खेलत जिंदगी बितावत हे। अउ वही जगह म देसू ह बीमा नहीं करिस, आज ओकर परिवार ह आज मोर पास में एक दर दर ठोकर खाथे, मोर मेर आहे काम बर, अउ आज काम घलो नहीं मिलत हे। तो आप मन से अनुरोध हे, जिंदगी के साथ भी, जिंदगी के बाद भी, आप फैसला आपके हाथ में हे। आप बीमा कराए से का होथे अउ नहीं कराए से का होथे, एला आप मन सब झन देखत हव। धन्यवाद।